अले थन बिज्यानाच्वंपिं भन्तेपिन्त वन्दना, गुरुमांपिन्त नं वन्दना, थन झायादीपिं दर्शकपिं सकसितं जिगु ज्वजलपा। धर्मकीर्ति विहार स्वर्ण महोत्सवया उपलक्ष्यय् न्ह्याकागु बौद्ध धर्म, बौद्ध सांस्कृतिक कार्यक्रमय् झायाः कार्यक्रम झःझः धाय्कादीपिं सकल श्रद्धेय भन्ते गुरुमांपिं लिसें दर्शकपिन्त आपालं सुभाय् देछानाच्वना। श्रद्धेय धम्मवती गुरुमांया छत्र छायाय् झी थ्व ज्याझ्वः न्ह्याकागु खः। वसपोल गुरुमांया चरणय् कोटि कोटि प्रणाम दु। अथें तुं श्रद्धेय अशोकघोष भन्तेया प्रेरणा झीत दु। वसपोल भन्तेया चरणय् कोटि कोटि प्रणाम दु। थुगु कार्यक्रम ताःलाकेत झीत सहयोग यानादीपिं कलाकारपिं, स्वयंसेवक पासापिं, प्राविधिक सहयोगीपिं सकसितं यक्व सुभाय् देछानाच्वना। विशेषं नाटकया निर्देशक रमेश काजी स्थापित, नाटकया च्वमि सुरेश किरण मानन्धर, गीति प्याखंया स्यनामि सुनिता राजभण्डारी, हुला प्याखंया स्यनामि नगिना जोशी, आल्बम पिथनेत ग्वाहालि यानादीम्ह रिता महर्जन, गीति नाटकयात विशेषं ग्वाहालि यानादीम्ह ज्ञानकाजी मानन्धरज्यू सकसितं हार्दिक आभार देछानाच्वना। अथे झीगु कार्यक्रमय् आर्थिक ग्वाहालि यानादीम्ह ओटेल कम्पनीयात नं आपालं साधुवाद देछानाच्वना। बौद्ध सांस्कृतिक कार्यक्रम ताःलाकेत आपालं कुतः यानादीम्ह, ग्वाहालि यानादीम्ह पासा अरुण सिद्धि तुलाधर लिसें सकल धर्मपासापिन्त साधुवाद दु। हानं छकः थन उपस्थित सकसितं सुभाय्, सुभाय्, सुभाय्। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।